ए ददा, इतका गर्मी, अतका गर्मी हे, एक ठन पंखा के तले ते रह नहीं सकत हस। अउ सगा मन आथे तो भारी बोलथस तेहा, अपन बाई बर मैं ये लेथों, अपन बाई बर मैं वो लेथों। कैसे? अउ सब घर आवास की योजना के सब लाभ उठात हे, अउ तेहा एक सरपंच से जाके मिल भी नहीं सकत हस। ते मोला बता, ते सरपंच का जाबे कि मैं जाऊं? अच्छा, ये बता तेहा, पंखा अउ गर्मी से का मतलब हे रे? ठंडा नहीं लगही जी? ठंडा लगही? तोर दिमाग हे को कनी? दिमाग होही सोच, मैं हिमालय पर्वत में बैठे हूँ बर्फ में कहिके, साले ऑटोमेटिक ठंडा लागे चालू हो जाही। अपन दिमाग के इस्तेमाल कर रे। हाँ, ते इसने सोच सोच के तरक्की कर डार। ते मोला बता, ते जात हस सरपंच कना कि मैं जाऊं? ये घर के इंजन कोन हे रे? मैं हरों। मैं हरों। मैं हरों। मैं हरों। मैं हरों। ते कैसे हस रे? तभे जाबे मोर पीछे पीछे ते। अच्छा, मतलब तोर पीछू पीछू जाथों, मतलब मैं तोर ले छोटे हूँ, मतलब ते मोर पति हस, मैं तोर पत्नी हूँ, ते ये घर के घर वाला हस, मैं घर वाली हूँ, ऐसे समझ सकते हैं? कब से कहाथों जा जा कहिके, जाना तो होत नहीं है। तो कैसे करबो बता? ते जाबे तो मोला जाए तो पड़ही ना। मोर इज्जत के सवाल हे, ते सरपंच कर जाके मटमिट मटमिट गोठियाबे, मोला साले शरम नहीं लागही? सब झन चार झन नहीं बोलही, तोर डौकी हे वहाँ सरपंच संग में ऐसे ऐसे गोठियात रहिस हे, ऐसे ऐसे गोठियात रहिस, हंस हंस के गोठियात रहिस हे, तब मोला कैसे लागही मोर जी ह? चल साले महूँ जाहूँ तोर संग में। ले चल। चल, चल। चल ते चल। हाँ, तो सचिव महोदय। हाँ, बताओ सरपंच महोदय। ये अभी सरकारी काम में जो राशन आने वाला रहिस ते आइस? हाँ, आगे ना। आगे ना? हाँ, हाँ। चल, बने हे। कुछ कुछ ला वहाँ रखबे। अच्छा। अउ बाकी ल घर के गोदाम में ला के रख देबे। वाह, तो घर के गोदाम में कैसे लाहूँ सरपंच, सरकारी सामान ला? तोला जतना बोलत हूँ, उतने काम करबे। अच्छा। जितना जरूरत हे, मैं उतना ला ही बांटहूँ। हाँ। अइसने तइसने थोड़ी सरपंच बने हों जी। अच्छा। 1 करोड़ रुपया खर्चा करे हों। हाँ, हाँ। एक ठन वोट के 5000 रुपया दे हों, तब जाके सरपंची ह मोला मिले हे। जाने, तोला करना हे त कर, नहीं दूसरा जगह ट्रांसफर करवा देथों। ले भाई, इसने कहाथस त भेजवा दूँ मैं तोर गोडाउन में। अब तो ठीक हे, ते मोर काम के आदमी हरस। देख सरपंच, बाकी मोरो कमीशन बनना चाहिए भाई। अरे, कमीशन के टेंशन ते मत ले सचिव। अच्छा, अच्छा। बाकी तो मैं हूँ। हाँ, हाँ, ठीक है ना सरपंच महोदय। ठीक है? हाँ, हाँ। जय राम गा सरपंच। राम राम पंच महोदय, बैठो, बैठो। अउ का हाल चाल? सब बढ़िया हे गा। अउ कैसे आना होइस? बहुत सुनाई म आत हे। का चीज? जनता मन सब कहत हे कि निराश्रित बनाए बर पैसा लेत हे, आय जाति बनाए बर पैसा लेत हे, लइका मन के सब शिक्षा बर जाति प्रमाण पत्र बनात हे, एकर बर पैसा लेत हे कहत हे। अइसने में फिर तमाशा हो जाही गा, कैसे कर डरबे अइसने में? त कैसे नहीं लूहूं, तेला तो बता पंच महोदय। 1 करोड़ रुपया खर्चा करे हों, एक ठन वोट के 5000 रुपया दे हों, 5000। त ओला तो मैं वसूलहूं ना। अरे भाई, लइका मन से नहीं लूहूं त नहीं लूहूं, ओकर दाई ददा मन तो दिही। ये तो अइसने में अति हो जात हे गा। पिछले कार्यकाल में अइसने नहीं रहिस हे भाई, बढ़िया से चले रहिस हे। अउ अइसने के ये कार्यकाल में फिर नहीं चला सकबो, कैसे लागत हे हमन ला? ते नहीं चला सकस ना, फिर मैं चला सकथों। 5 साल सरपंच हों अभी, अउ जतिक दे हों ना, ततिक ला वसूलहूं घलो। जानथस ना, जनता मन के आदत हे कि जेकरे से लेना, उही ला अपन वोट ला देना। त मैं हा वोट ला 5000 रुपया में खरीदे हों। ठीक है भाई, अइसने में हम तोर संग में नहीं चल सकन, हम तो जात हन फिर। अरे जा, तोर असन कतको पंच पांव रही त पनही के दुकाल नहीं है, अउ भैंसी रही त गोबर के अंकाल नहीं है। कैसे कैसे हाना जोड़थस ते, हैं? पांव रही त पनही के दुकाल नहीं है, ऐसे कथे गा? अरे वो गए जमाना, पुराना जमाना के। अभी सरपंच मैं हों ना, अच्छा। त मोर हाना काम आही, मोर हाना के देखे ना सबके हालत खराब होना चाहिए। अउ कहीं लगाओ दद्दा? भाई, ओतकी लगा बेटा, कतेक लगाबे? अरे बने इंग्लिश इंग्लिश वाला कुछ दिखा देथों तोला। तो इंग्लिश के दिखा। हाँ, ये होइस ना मोर दद्दा वाले बात। वैसे मोर सरपंच बने ले तोला खुशी हे कि नहीं हे दद्दा? हाँ, बहुत खुशी, बहुत खुशी हे बेटा। ये बात, काबर कि तोर राजपाट ला तो मिही संभालहूँ। हाँ, ठीक है बेटा, ठीक है। लेकिन एक बात है, यहाँ पढ़े लिखे अब्बड़ हे। अरे ते वो सब चीज के टेंशन मत ले, वो सब चीज के टेंशन ला मोर ऊपर छोड़, तोर नाती हे, सब संभाल लिही। हाँ, ठीक है बेटा। फेर मोर टेंशन में तोर हाथ गोड़ तो नहीं पिराय ना दद्दा? हाँ, पिराथे बेटा, बिकट पिराथे, रात के बहुत पिराथे। रात के बिकट पिराथे? हाँ। अरे टेंशन मत ले, मैं हा तोर हाथ पैर के पीरा बर ना उही ल भेज दूँ, सुंदरी ला। हाँ, ठीक है। अउ का लाहूँ? White paper. अरे वाइट पेपर नहीं होय दद्दा, ब्लैक पाइपर होथे। RSK भेजबे बेटा, RSK। RSK? ले ठीक है, सुंदरी के हाथ में भेज दूँ, बने सेवा जतन करही। सरपंच, ए सरपंच, अति होगे सरपंच, अति कर देस। का होगे? का अति करे हों? 2 महीना नहीं होय सरपंच बने, फेर अतिस कर देस गा। त का अति करे हों बताबे? हमर घर वाले ला चुनाव में दारू बंटवा के मंदहा बना डरेस। अउ का करे हों कथस? मैं दरुहा बना हों? अरे मैं सिर्फ ओला दारू बांटे ला बोले रहे हों, पिए बर नहीं बोले रहे हों। अउ पिए बर सीख गे तेमे मोर का गलती हे? फेर मैं दारू बांटे के ना पैसा देत रहे हों, पैसा। जानथस? दे तोर मजदूरी ला अपन पास रख, मैं इही पूछे बर आए हों कि मोर आवास आही कि नहीं। अरे आवास के का बात करथस मोर रानी, आवास तो अइसने मिल जाही तोला, बिल्डिंग बनवा दूँ बिल्डिंग। रहन दे। अरे आ जाबे काली ले, रात किन ले, मोर बबा के हाथ गोड़ पिरात हे, हाथ गोड़ ला ओकर चपकबे, बने सेवा जतन करबे। ए सरपंच, तोर असन जुठहा सरपंच नहीं देखे हों, ते तो जिंदगी भर जुठहा रहिबे। नमस्ते सरपंच। नमस्ते सरपंच। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अउ कइसे आना होइस? त का होइस गा हमर आवास के? आवास के? अरे आवत होही, रद्दा म होही कोनो मेरन। अरे यार, ये मुरुख हे। आवास आही त वो खड़ा रही, हमर घर तो भेज दी ना। ए, चुप रह। अरे। बात करत हों ना मैं, हाँ? बात कर, साले तेकर घर में डौकी सियान तेकर मारे भी, हाँ। बता सरपंच। सरपंच मैं हरों। अब पूरा 1 करोड़ रुपया खर्चा करे हों सरपंच बने बर। एक एक वोट ला खरीदे हों। एक आदमी ला एक वोट के 5000 दे हों, 5000। हमन ला दे हस, हमन ला 20,000 दे हस। 20 धरे तो हस का। त जब तक कि मैं अपन पैसा ला निकाल नहीं लूहूं, तब तक के तुमन ला उम्मीद कइसे कर सकथो कि मैं आवास योजना ला दूहूं? अउ फेर वइसे भी मोला जो चाहिए वो तोर पास हे, अउ तोला जो चाहिए वो मोर पास हे। ए! का ए? बने कहाथे, ओला चाहिए ओकर पास हे। ते चुप रह। समझ में आथे का कहाथे वो? मैं नहीं समझों यार, तुही मन समझो काय कहाथे तेला। दिमाग खराब कर। एक बार फेर सोच ले, मैं एक बार फिर कहात हों, मोला जो चाहिए वो तोर पास हे, अउ तोला जो चाहिए वो मोर पास हे। समझा दे तोर बाई ला, ये आवास के चक्कर में झन पड़े। ज्यादा मत अकड़ सरपंच, सबके दिन आथे, समझेस ना? अरे चल। चल रे, ओला वो चुटकी बजा सकते, साले अलवा जलवा आही तो दिमाग खराब। आवास ला अउ काट दिही, वो आत होही तेला। बड़ा विचित्र ते ह। चल, ठीक है सरपंच साहब। लेग जा तोर बाई ला, नहीं ते अगर मैं कहूँ बिगड़ गेंव ना, त हाल बेहाल हो जाही। नहीं, नहीं, ते बिगड़ मत, ते बिगड़ मत, ते मैं अच्छा ते हाँ, बढ़िया रहे। ये साले हरे यार। सबके बददुआ लगथे सरपंच, याद रखबे। अरे जा, जा। रुक, घर में बड़ शेर बनथस तेहा। देख डरे हों त का करत रहेस वहां पे। अरे त वो साले समझे नहीं तेकर करा ते काय गोठियाबे वो। कुछु समझही, आही हमर आवास त दिही, ते ओकर करा तोला देख देख के वो साले मन में बुरा बुरा सोचत रथे ना, तेकर सेती मैं तोला एती ले आन तो। ते जिंदगी भर चमचागिरी करत रह सरपंच के। का सब चमचागिरी करत हों? तोला देख देख के वो साले आए बाए सोचत रहिस मन में। चल, घर चल। नमस्ते सरपंच साहब। अरे जयराम, जयराम, भूतपूर्व सरपंच महोदय, जयराम। अउ कइसे आना होइस? का हे, सब जानत हस। ते बहुत गलत करत हस सरपंच, ये जनता मन संग में। का गलत करत हों जी? का नहीं करत हस? हैं? जनता मन संग ते का गलत नहीं करत हस? हैं? लइका हा दस्तखत करवाए बर ओकर पैसा लेवत हस, आवास बर आथे किसान ओकर बर पैसा लेवत हस, हैं? का गलत नहीं करत हस ते? त कइसे नहीं लूहूं? उइसने तो चुनाव में खर्चा करे हों, 1 करोड़ रुपया लगा हों चुनाव में, तब जाके आज सरपंच के कुर्सी में बैठे हों, अउ एक एक झन ला 5-5 हजार रुपया दे हों, जाने? जानत हों, 5-5 हजार दे हस, जानत हों, त ओला का जनता करा ले वसूली करबे? त जनता ल दे हों, त जनता करा ले नी वसूलहूं जी। त ये सब धंधा ल छोड़ दे, छोड़ दे सरपंच, अउ गरीब जनता बर ध्यान दे। हाँ, सच शरम नी लागे। देखबे, अगर जनता एक दिन औकात में आही ना, तोर ही घर दुआर कुछ नी बाँचे, समझे? ए वो, आइसक्रीम खाबे? आज तक बर्फ तो खवाए नहीं हस, आइसक्रीम खवाबे ते हा? ते सरपंच के रीस ला मोर ऊपर काबर निकालथस त रे? जा ना, अउ करबे सरपंच के चमचागिरी। ओहो, चमचा, त ओतेक बड़ आदमी संग में लड़ जावों? त ओतके बड़ आदमी से नहीं लड़ सकस, पर अपन हक बर तो लड़ सकथस ते हा। अरे, अपन हक बर लड़त हन, सब करत हन, वो एक बड़ आदमी संग कैसे लड़ मर जाबो? हैं? साले मरवा दिही हमला तो तहाँ। तोर से सुंदर बीबी नी पाओं ना, मोर से सुंदर बबा नी पास। अरे भाई, उतना बड़े आदमी से लड़े ल नहीं कहात हों, पर अपन हक बर तो लड़ सकथस ना। घर में कैसे सवा शेर बन के घूमथस? त अपन हक बर लड़त हन, सब ला मिली, त हमला मिली हमर हक ह। त एकदम उदाबादी हो जात, पूरा बीरबीन मता देथस रे। हाँ, ते सिर्फ घर में सवा शेर बन ते हा। का सवा शेर, का सवा शेर, साले ले ये डौकी। का होगे गा? नमस्ते भैया। नमस्कार। नमस्ते भैया। अरे, अपन हक बर तो लड़े च ला लागही, अत्याचार कर दे हो हा, अति हो गे हे सरपंच के। अपन हक बर तो सबो लड़े च ला लागही, जाए च ला लागही। देखे, हम इच्छा नियन, यहू हरे। तोरे बर कहाथे, ती समझ। मैं समझ गेंव रे, लेकिन यहू लड़ाई लड़ाथे, त एकदम का तलवार धर के ओकर संग जूझ जाओं, दिमाग खराब करथो एकदम, का बता। ले भैया, ती समझा एला। भाई, अपन अधिकार बर तो लड़े च ला लागही, वो तो एकदम अति कर दे हे। सब जनता ले करे लागही, तब होही। त सब जनता संग मिल के जाबे ते अलग बात हे भैया, ये हा ओकर कर लेके लड़ लड़ कथे, वो साले मोला गोली मार दिही। ऐसे कैसे गोली मार दिही? त एक ही झन कैसे सामने में हूँ यार, सब ला जाए लागही ना भाई। कैसे भैया, बने कहात दीदी ह बात ला। कैसे? परेशान हो गए हैं सरपंच से, 2-2 महीना हो गए चाउर ला देवे नहीं है। ये यहू बेचारी हे, वो ओकरे च मारा हे, सब झन ला तंग करे हे। या हाँ, ये हमर सरपंच, पुराना सरपंच, या सची में तो अभी वाला हे। नमस्ते भैया। नमस्कार। कैसे कैसे एकदम हमन गड़बड़ा जात हन गा, घरों घर झगड़ा मच गे एकदम, पूरा घरों घर भाई, हर घर में वो सरपंच के गोठ। झगड़ा काल नहीं होहू, झगड़ा काल नहीं होहू जी। अब बोकरा खाओ बोकरा, पैसा झोंको, जितवाए हो बने। देख जी, सब ला पैसा, 2 पैसा के लालच रथे, हैं? अब सब ला मांस के लालच रथे, खा देन कैसे करन अब? हर साल आदमी बदलना चाहथे, लेकिन इसने मूर्ख हो जाही कि कोनो नहीं जानत रहे हैं। अब कैसे करूँ तो तुमन बताओ, ये सचिव साहब खड़े हैं, हमला 2-2 महीना के चाउर ह नहीं मिले, कैसे करन? ओकरे बर तो आत हन रे भैया, हैं? हम बार बार कहेन फर्जी हमला हरवाए, हमर ओकर बात नहीं है, लेकिन ऐसे व्यक्ति चुनना रहिस जे हमर गांव के विकास करतिस तेला, ओला जान सुन के जितवाए हो जी। हाँ। का करबे, अब जिता गे हुई है, महूँ तेला खड़ा करत रहे हूँ। ये नहीं खड़ा होइस, बैठ दी तहाँ, फिर उही के दिन और का करबे? हाँ, अरे गरीब आदमी के नहीं होय भैया, देख, देख, एकर बर आए हूँ। हाँ। कुछ न कुछ तो ओकर किया जाए। तो सचिव पूछो, का किया जाए? देख, दू ठन बता, एक तो राइट एंड फाइट होना चाहिए, हमला न्याय मिलना चाहिए, हमर चाउर दाल जो हक है वो मिलना चाहिए, हमर आवास के योजना के जो फायदा है हमला मिलना चाहिए। ऐसने तरीका बता कि हमला पैसा दे नी लागे, हमला ओला मारना पड़े ते मारबो, काटना पड़े ते काटबो, रावण असन जलाबो सारा। ले सचिव, तू सब खेल तोड़ डाले, काबर ओकर आदमी हत्ते है नहीं। हाँ, चल बता। भाई, ठीक है, मैं तुम्हारे साथ में हूँ, महूँ ओकर से परेशान हूँ, जाने? हाँ। तुमन ना। अरे, तो ये दे। चलो फिर। सीधा चलो, चलो। चलो। मार, मार। बबा, ओ पांच ट्रक चावल हे, तेला कैसे करना हे? दूसरा जगह सेल कर देना बाबू। बेच दो ना। बेच दे। हाँ, चल ठीक हे, पांच। ना जाए कहूँ जगह। हाँ, ठीक हे, पांचों ट्रक ल ना भेजवा देथों जंगल डहार। बिल्कुल भेजवा दे। चल। चलो तो आज नहीं डरन भाई। हाँ, हम तो नहीं डरन भाई। कैसे हो गया? नहीं डरस तो जा ना। का हो गया? का हो गया? का हो गया रे? हाँ, चावल हमला 2 महीना के मिले नहीं है, दिमाग खराब करत हस। चावल कहाँ है? चावल नहीं मिले? कहाँ मिले? अरे चावल तो मंगवा हों। कहाँ ले मंगवाए हे? त 2 महीना होगे, तोर चावल कैसे नहीं मिले हमला? तेला बता, हमला चावल चाहिए। कैसे चावल चाहिए कथस यार? ए सरपंच। काय? ये घुमाओ मत। कहाँ है चावल, कहाँ है? 2 महीना चावल कहाँ है? मैं का जानूं जी, चावल कहाँ है? सचिव, बता कहाँ है चावल? बता जी, चावल कहाँ है तेला? देख जी, सरपंच ह अपन गोडाउन में मंगवाइस हे, अउ ओला अपन घर में लग गे, त मैं काय करों जी, मैं सरकारी आदमी। अब बता, अब बता, बता, बता। बार बार चेता है हमर दादू ला, मत बन जी सरपंच जी, कहाँ करा चावल हे, ते जानो, जनता जाने। ए डोकरा, भाग। ते भाग नहीं ते, आजा, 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 आज, आज। संग्राम फिर। हाँ। घर के भेदी लंका। हाँ, नहीं, सीधी। आज भी मैं बोलों? जाओं मैं? त तहूँ खाथस चावल त ओकर। कहाँ है? चावल कहाँ है, चल बता। ये बता, चावल देना है कि नहीं देना है, पहले बता। मैं कहाँ चावल दूँ जी? चावल रही तेला दूँ। आवास के अउ पैसा काय होइस तेला बता यार, मुझे बताओ, ये पूछो। बता, आवास के पैसा कहाँ है, बता। बता, बता, आए कि नहीं आए? आवास के पैसा नहीं आए। का होइस? आवास के पैसा नहीं आए? नहीं आए। का तेरी आवास पैसा कैसे नहीं आए? सब गांव आगे, हमर गांव कैसे नहीं आए? अउ वृद्धा पेंशन के का होइस? हाँ? वृद्धा पेंशन? अरे कहाँ के वृद्धा पेंशन? कहाँ लगे हो तुमन, मोला कहीं समझ ही नहीं आए भाई। अच्छा, सब गांव के आगे, सब झोंक डरिन, मतलब वृद्धा पेंशन तोर करा नहीं आए हे। अउ दारू बेचत हस ते काय? दारू बेचवात हस ते हा? दारू बेचवात हों? हाँ? अरे दारू बेचवात नहीं हों, दारू बंटवाए रहे हों। जाने, अउ ओकरो पैसा दे रहे हों। हाँ, दारू गली गली में दारू बिकत हे काय? बेचत हे, कमीशन मिल खात हे। ये सही सही नहीं बतात हे यार, एला। हाँ, ए दिखा रहा, हाँ। माटी तेल ला डाल देन बेटा, अब दे, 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 हे, बता। ए, ए, माटी तेल, माटी तेल। हाँ, सुन ना बेटा, चुप खड़े हो, चुपचाप खड़ा हो, चुपचाप खड़ा। माटी तेल ला डाल देहन, अब बता। गारी मत कर सरपंच, दिखत नहीं। हाँ, हाँ, अभी दे, जला रे, जला, जला साले। चुप, चुप। सही बता। सही, सही बता, सब सही, सही बता। मैं सही बतात हूँ। हाँ। मैं सही बतात हूँ। ये चाउर हा मोर घर के पीछू वाला गोडाउन में रखे हे। जाके जे जे मन ला चाउर नहीं मिले होही, वो मन ला जम्मो मन ला बांट दो, बांट दो। हाँ। आओ, आओ, वो वृद्धा पेंशन कैसे होय हे? ओला बता। हाँ। वृद्धा पेंशन, हाँ, वो वृद्धा पेंशन मोर खाता में हे। मैं गांव सब में ट्रांसफर करा दूँ, जतका भी दे, ततका मैं ट्रांसफर करा दूँ। आवास योजना काय होइस तेला बता। बता, बता। हाँ। आवास योजना, हाँ। आवास, हाँ, हाँ, मैं साइन करके मोर टेबल में रखे हूँ, मोर टेबल में रखे हूँ। बोल, बेईमान होथस नहीं ते? मोला माफ कर दे। हाँ, त तोला सरपंच रहना चाहिए कि नहीं रहना चाहिए, तेला बता। मोला माफ कर दे, एक घाव मोर जिंदगी बचा लो। एक बार नहीं, तोला माफी नहीं है, तोला सरपंच रहना है कि नहीं, ते अपने न्याय कर, रहना है कि नहीं, बता। नहीं, मैं सब सरपंची छोड़ दूँ। हाँ। मैं वादा करत हूँ, मैं सरपंची छोड़ दूँ। ये भूतपूर्व सरपंच ला सरपंच बना दे। ओ, सरपंच बन गे ना? अरे, मोला सरपंच बनना नहीं है, तो पहली पूरा वादा कर, पूरा सबला वादा मैं सबला करूँ, मैं जम्मो गाँव ल गोद ले लूँ, फिर मोर जान बचा। ओ, जला रे, जला रे, जला रे। नहीं, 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 मैं पूरा गाँव ल गोद ले लूँ, लेकिन बचा ले। ते जानथस ना मोर ती कतिक पैसा है। हाँ, पैसा है। पूरा गाँव ल गोद ले लूँ। ठीक है ना? लेकिन मोर जान ला बचा ले। मैं नहीं रहूँ, मैं सरपंच के पद ला छोड़त हों जी। छोड़त हस ना? हाँ, मैं छोड़त हों। पक्का? एला बना दे सरपंच। हाँ, वो ओती वीडियो होत हे। हाँ, हाँ। वीडियो करत हे। हाँ, हाँ। एला पूरा शासन में भेज दो न। नहीं, नहीं, नहीं जी। हैं? लेकिन ते सरपंच नहीं रहा, हाँ, तोला मैं सरपंच नहीं रहा, मैं सरपंच नहीं रहा। हाँ, तो बोलो, चल तोर हाथ से सरपंच बना। मैं आज से अपन सरपंच ला भूतपूर्व सरपंच महोदय ला सौंपत हूँ। मोला माफ करहू, मैं जतिक गलती करे हूँ, तेकर मैं अपन माफी मांगत हूँ तुम्हर चरण में गिर के। अउ जम्मो लाभ ला मैं तुमन ला देत हूँ, अउ ये पूरा गाँव ला मैं गोद लेत हूँ। मोला माफ कर दो, मोला माफ कर दो। ठीक है? हाँ। अब मरना चाहबे धुन जीना चाहबे, बता। मैं जीना चाहूँ। जीना चाहत हस मैं जीना चाहता हूँ। कैसे? छोड़ दिया जाए कि मार दिया जाए? छोड़ दिया जाए। छोड़ दिया जाए, छोड़ दिया जाए ना। एक लोटा जल। अमर समस्या। ये काय नारा मारथो जी? तोर ऊपर उलदेन ना, ते माटी तेल नहीं होय बाबू, ओह पानी है। अउ ये माचिस ह? खाली है। हैं? कहाँ गए? कहाँ गए?